अहो तोहरे सो मारी के कारिया। आहो दोसर साता करियै महात्मा। अहो दोसर साता करिया महात्मा। आहो उगले हो सू रुजा करिया। अहो उगले हो सो रूजा कतारिया। किया हो विश्वकर्मा जी छल करबै नारा कही में बासन हो। रस छाल नर्क में होई तैबा सहोजी। किया हो रमैया आजु छल करबै में बासन हो। किया हो बाबा तोरा छाला करबै न क्षमा होइतै हो। ए, महाराज। हरि सेवा। हाँ गुरुदेव, अपने के संसार हरिदास सत क्या ललके गुरुदेव, अपने का बस मधुमांस के भोजन करे वै सरकार। सेवा कहो। हाँ गुरुदेव। अपने हमरा संग साथ सत के लिए ये। हाँ गुरुदेव। ए विप्र बाबा के अपने मधुमांस भोजन करावे परत अपने के। जरूर करा देवे बाबा, अपने के संग साथ क्या सत्य क्या ले लिए ये तो अपने का बस भोजन करे वे महाराज। ठीक छे हरि सेवक। तब तक अपने हरिदास के दरवाजा पर टुकली मरिया में आराम करियो बाबा। अपने के भोजन के सामग्री के हम तैयार करे छी गुरुदेव, अपने हमरा दरवाजा पर भोजन कए लेबै। ठीक छे हरि सेवक। ठीक छे महाराज। हरिणिया। हाँ स्वामी। बाबा कहिए कि हरिदास मधुमांस के भोजन करवाओ। स्वामी। हाँ हरिणिया। कते से तेरा अंधेरी में मधुमांस लाभ हो स्वामी। हरिणिया, चला चला सूदागंज बाजार में अमला केमला दोनों भाई खस्सी मार के मांस में चाहिए। चलो चलो जल्दी से लाइव के बाबा के भोजन करा दिए। ठीक छे चलो स्वामी। ठीक है छे, चलियो। चलियो। अत भागा ले हो। बाबू सब हऊ भागा ले हो, भागा ले। सूजागंज बाजार में कतौ कुछ नहीं हरिणिया दिखा। आय लागैया सवेरे सवेरे, कही त इमला कमला घर त नहीं चल गेले। ए आय सूजागंज बाजार उदास लागैया हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। कतौ खसी पठा के मांस की दुकान नहीं देखिए। हरिणिया एक बेर आवाज लगाबै छियै, कमला कमला छै या बाजार में की नहीं छै हरिणिया? लगाबो स्वामी। ए हो कमला कमला छो हो, ए कमला कमला। के छिया हो? भैया तू के बोलो छो भाईजी? भाईजी हमें हटियम रहे वाला बोले छियो। आहो भैया। हाँ? कमला कमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रे भैया। कथी कहला हो? कहलियो अमला कमला दोनों भाई हाँ? खस्सी मार के मांस बेचे रे, चलते नहीं गेले। मांस बेचे वाला? हाँ भाईजी। अलमा हो ओ? हाँ हाँ। अलमा कलमा? हाँ भाईजी। अच्छा वह ना जे खस्सी काट कर बेचे छे? हाँ भैया। ओ भैया आइ तो सवेरे चल गेले। आइ सवेरे चल गेले। बाप रे बाप की कहियो, देखै ने जब पूरा बाजार उदास लागे छै, कोई छै आ ई एते बड़ी रात के जे तू एल है बाजार, हमें पूछे चसी तोरा कोन जरूरी लागि गेलै? भाईजी आ हमरा दरवाजा पर को अभ्यागत चले ले भैया, जैसे यार हमरा सूजागंज बाजार आवे पड़ गेले भाईजी। हाँ। ए हो भैया। हाँ भाईजी। एते बड़ी रात के जे एल है, हाँ। कोन जरूरी लागि गेलै? हाँ राम बाबू हुलास ध्यान देवे, अपने साजवाज के साथ पंडाल में आवे के कोशिश करबे राम बाबू हुलास। स्वामी। हाँ हरिणिया। के छिकरे रह? कहिए केमला कमला दोनों भाई चल गेलो बाजार से। लागे छो चपरा टोल के मरल के बेटा रहे स्वामी। बात ठीक कही छो हरिणिया, कही चा एमला कमला चल गेलो बाजार से। छिकरे स्वामी। एमला कमला चो हो। ए जब कहै छियै चल गेल, ए बे जा रहल छै, ए बे ए बे ए बे। लागै छ चल गेलो हरिणिया। घिच ले। ए हो ए हो बात सुन ली हो मालिक हरिणिया। हाँ अब स्वामी। लागै छो नहीं ये तो एमला कमला, अब लागै छो जाय धर्म नहीं बचतो। आप कौन बुद्धि लगेबा? हरिणिया कहते जात के डोम धरकार बाबा से सब कह लेलके लेकिन भोजन नहीं करे लके। आप कौन बुद्धि लगेबो स्वामी? हरिणिया चलू चलू नदी किनार में देख ले लाश भासल जाए रहे, जल्दी से चलू वही लाश के मांस तलाश लेबे आ मधुर मांस कह के बाबा का भोजन करा देबे। ठीक छै स्वामी। ठीक छै चलियो। एक भागले जाई दैया बाबू भैया, आ जाई मैया अपनो बिना। अरे हे ये भागले जे चललो बाबू सा। आओ। हे यही बा। राम बाबू हुलास, राम बाबू हुलास। राम बाबू हुलास अपने के समय भेले, अपने पूरा साजबाज के साथ पंडाल में प्रवेश करियो राम बाबू। हुलास। हे ये ये धापा। राम पियैया स्वामी जी। अरे राम पियैया। हेलो ए हो चुमिए हो राजू गेलियै हो ए हो चुमा गेलियै अपन है है हाँ बाबा पवन वीर पवन वीर हरि सेवक जा रहल ये कथी के मान तलाशे ले जाइ छै जानै छियै पवन वीर हाँ बाबा हरि सेवक हैं पहले तऽ गेलै सुजागंज बाजार जे ओतऽ एलमा केलमा ओतऽ बकरी के मांस लाबि के सोचलकै बकरी की मांस दए देबै खा लेतै ने हाँ तऽ बाबा की करबै अथो माया से निर्माण के लिए हेलो पवन वीर हाँ बाबा यतो माया निर्माण करबै आ जकर उ मांस तलाशे ले जाइ छै माया के विस्तार कह देबै ओकरा जिंदा करबै तरफ करियो करियो के बाबा हे माया के रा माया रूपी सब